तो सत्संगत री आपां को एक घड़ी एक ही कोई पुन हाथ। जे तुलसी संत साध की तो कटे पाप अपराध। तुलसीदास जी कह्यो, एक घड़ी, आधी घड़ी, आधी रो ई पुन हाथ, चौथो हिस्सो है। जे सत्संगत करे संतों की तो कटे पाप अपराध। तो वो बात कही रे होणी होणी थी कोई तय जेड़ो तो जिके झाली के बस संतों री समागत तो ऊंची चीज है, बहुत ऊंची है, और है भी ऊंची। तो जित्ती माई पग भर आप जाओ सत्संगत रे माई, और आप री शुद्ध नीति हो, उवेरी भावना हो जावे, तो एक पग भरई, एक पाउंड भरई, वो 1 करोड़ जग समान होया करे। तो उवे रे यहाँ ये बैठो री सत्संगत रो माय रहतो जाओ तो भावना से जाओ तो रह्यो। एक दिन के सत्संगत रुकी, ये हुणे वो सत्संगत जाणो, ये जगह वो हुतोड़ो उठ्यो, वो जगह है पौंडा देवतो गयो। कौन? वो संत। संतों री समागत में जावां ही, सत्संगत में। पौंडा भरिया जो वो 108 पौंडा भरी जा, वो जा भक्ति हुणी। अब वो जण वही, अब मैं आली तो मैं कार्य मौज पूरो करियो। तो वो कोई एड़ी लीला बणी जो एक राजा रे कोढ़ पो वो गलत कोढ़ियो हो गयो। तो संत भेळा हुए, कई महात्माओं ने आया पूछे, कई शास्त्रियों ने पूछे, वेदों ने पूछे, कोई एड़ो राजा रो कोढ़ झाड़ सके जेड़ो। तो वहाँ भेळा और शास्त्रियों वेदों बात काढ़ी कि ये तो कोई को जग करियोड़ा होवे, वो ये कोढ़ न झाड़ सके, नहीं जे कह कोढ़ ये झड़नो हारे कोनी। तो हो जग में केरे करियोड़ा है, हो जग केरे करियोड़ा ही कोनी। वो पूछा पूछो हुए, बातों चलाई पड़े, वो हरदार कनी बात आई। कि हो जग करियोड़ा हुए, वो ये राजा रो कोढ़ झाड़ सके। ये के मैं 108 जग करया, वो कया। हो करके करया हो, 108 जग हूँ कर चुको। तो अश्वमेघ जग मोजा 108 जग उड़ा है, करोड़ जग, एक जग में करोड़ पाप अपराध कटे, तो हूँ ये पाप पूरा कटा दी। तो वो ले गया इनो, ये कोई आपने धूप ध्यान कर, जोते कर और पानी रो जो छोंटो लगायो, राजा रो करी हंच कंचन भोगो। पासी वो खाल झड़ झड़ाए पूरो तैयार हो गयो। गले हारी खीर की चमड़ी। ई कहते एड़ो कदी करया ता पुन, ये तो जग कद करया जो ते कोढ़ बुझाड़ी। तो ये के संतों री यहाँ बात चली थी, वो हम कहो तो। संत मिलण को चालिए, तज माया अभिमान। तुलसी ज्यों ज्यों पग आगे भरे, ज्यों ज्यों करोड़ जग समान। तुलसीदास जी कहो कि यो जे आपरी भावना आ जावे, एक पग भरे 1 करोड़ जग समान है। तो मैं 108 पग भर गयो तो पौंडा, तो उतने बार इतना मजा जग हो गया। तो कहो कि संत मिलण को चालिए, तज माया अभिमान। ज्यों ज्यों ही पग आगा धरे, ज्यों ज्यों ही करोड़ जग समान। तो संत मिले हो इतरा टले, और काल जाल जम चोट, शीश नवासों डह पड़े, और लाख पापों की पोट। लाख पाप करोड़ा है, वो पोटी भक्ति रे में जावे जाणा, आपरे पापों हंगो है पार हो जावे, से हो जावे। तो मैं तो की करया, संतों तुलसीदास जी जेड़ो एक बैंक काढ़िया था, जाणो। तो तुलसीदास यहाँ क्यों मेरो तो की है, हूँ तुलसी, तुलसी तो ही करे, हूँ बंदरो कास है, तुलसी देगी ठो हो बढ़िया बंदरो कास जे। तो तुलसी, तुलसी क्या करो, तुलसी है बन को घास, पण मर्जी तो हुई है दीनानाथ री, जाणो पुण्या है तुलसीदास। जाण राजा रो कोढ़ बुझड़ियो, तो आज तक ही पणो नेम आपो कई सत्संगत में जाओ, तो आपरो लाला है पापों रो नाश करो, आपरी शुद्धि, मन शुद्ध राख और भक्ति रे महीना ही देण रे, उरी वार्ता हुणे, तो वो तो उरे हुणे रो फल है। और ये पड़ा बगीड़ा दे, खगे पड़ा दे, तो उए में हुणे में कई भावना मिले कोनी। चित्त लगाय कर, मन पूरो लगाय कर, वो बात ये ना भक्ति री हुणे। तो भक्ति रा बैंक अच्छा बहुत ऊंचा है। जाणा हारा भक्तियों में ना भक्ति तो कोई चीज है ज कोनी। भगवान तो वो भक्ति रो आर करने आलो है, भक्तां रो दास है। तो भक्ति हाँ इतो उगरो कोड़ वो झाड़ियो, ये हाँ बदकर की कर सके संत। तो संतों री महिमा जाणो हदाई मुबारक है और हदाई मोटी है। जय श्री कृष्ण की।